नमस्कार दोस्तों, मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips ना आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगी हो, आज मैं आप मन ला एक बोल बम गाना कैसे लिखबो, एला बता देत हवं। काहे कि अभी लॉकडाउन चलत हवय, लॉकडाउन चलही, बंद होही, ओकर बाद तो सीधा सावन आ जाही, मतलब बोल बम के तैयारी चलथे हमन कति। त इही बीच में आप मन के बीच में अभी मैं अभी ले एक बोल बम गाना कैसे लिखना है, एकर बारे में आप मन ला जानकारी दे देत हवं अउ गाना लिख के बताहूँ। त देखा, बोल बम गाना लिखे खातिर हमन ला बोल बम में होथे का, एकर बारे में जानना बहुत जरूरी हवय। त एकर बारे में हमन अब जानबो कैसे? त देखा, फिर आप मन ला बतात हवं कि बोल बम में होथे का। बोल बम जाबो सावन महीना म, भोला ला पानी चढ़ाबो सम्मार के। रेंगत जाथन, पानी गिरत रहिथे, ओखानी गोड़ म फोरा आथे, कुछु होथे, गरजथे, लौकथे। ये सब चीज ला मैटर बना के हमन ला एक ठे गाना लिख, आप मन ला मैं बतात हवं। त गाना लिखे खातिर सब गाना म जैसे तुकबंदी जरूरी है, वैसे इहू गाना म तुकबंदी के जरूरी हवय आप मन के बीच म गाना लिखे बर। त चला, मैं आप मन ला लिख के थोड़ा थोड़ा बतात हवं, ओकर बाद आप मन बताहा कि गाना कैसे बने हे। मुखड़ा हे, अरे कांधे म कांवर उठा के जाबो इतवार के बिहिना। ठीक है संगी हो, काहे कि दुरिहा जाथे ते मन तो बहुत दिन पहली जाथे, हमन लकठा बोल बम जाना है, भोले बाबा के दर्शन बस करबो, ज्यादा दूर नहीं जाथन, मान ले के बात है। त अरे कांधे म कांवर उठा के जाबो इतवार के बिहिना। दुरिहा जाबो त सुकवार के चल देबो, मंगल के चल देबो, कोनो दिन चल देबो, लेकिन हमन ला लकठा जाबो त इतवार के बिहिना कन जाबो कहिके बतात हवय। ठीक है, आगे का कहत हे? मानन नहीं कतको पानी गिरय रे बोल बम जाए बिना। तुकबंदी के लिए हीना और ये बिना हो गे, अंतरे हे। अउ आगे के लाइन, एक लाइन अउ लिखत हवं। मानन नहीं कतको गरजय लउकय बोल बम जाए बिना। ठीक है, बता दीजिए कि कतको पानी गिरही तभो हमन रुकन नहीं, मानन नहीं, ऐसे कहत हवय। त हो गे, अब गाना ला अपन पढ़ के भी देख सकत हव कि गाना बन चुके हे एकर मुखड़ा। अंतरा ला कहिहा तो लिख देत हवं पहले, ओकर बाद गा के बताहूँ। अंतरा ला पूरा लिख देत हवं, अंतरा ला लिख देत हवं मैं ह, ओकर बाद गा के बताहूँ आप मन ला। अंतरा ला आप मन लिख के बता देत हवं। बोल बम जाबो रे पहिली सोमवार के, मतलब पहली जो सोमवार आही, ओमे पहली बोल बम जाबो हमन कहथे। आबो भोला ऊपर जल ल ढार के। ठीक है संगी, ये अंतरा है। बोल बम जाबो पहली सोमवार के, आबो भोला ऊपर जल ल ढार के। अउ आगे हवय, अउ का कहथे? अरे भोला ला मनाबो बेल पतिया चढ़ाबो। ठीक है, भोला ला सावन के महीना म, ठीक है संगी, ये गाना मैं गा के आप मन ला बतात हवं। अरे कांधे म कांवर उठा के जाबो इतवार के बिहना ना। अरे कांधे म कांवर उठा के जाबो इतवार के बिहना ना। मानन नहीं कतको पानी गिरय रे बोल बम जाय बिना ना। मानन नहीं कतको गरजय लउकय रे बोल बम जाय बिना ना। अंतरा है, बोल बम जाबो रे पहली सोमार के, आबो भोला ऊपर जल ला ढार के। बोले बम जाबो रे पहली सोमार के, आबो भोला ऊपर जल ला ढार के। अरे भोला ला मनाबो, बेल पतिया चढ़ाबो सावन के महीना मा। मानन नहीं कतको पानी गिरय रे बोल बम जाय बिना ना। मानन नहीं कतको गरजय लउकय रे बोल बम जाय बिना ना। संगी हो, ये गाना आप मन ला कैसे लगिस, एक बार प्लीज कमेंट करके जरूर बताहा।